ए ई के करो मत ना चलती होई नाश्ता मिलल हो हां को ले लो तो को कब हां अरे हम पहले ही मारी ले कहीं हां बाद में कौन ठीक माल दूनो में मिले लगी तोरा कोई को मिलल ना गुटका तारे कहले बनी रे गुटका खोइबी तो कोही जइबे न तो लोग बुझे गांवे के हो देख हमरा के हम एक दिन बचाए जे कर बढ़िया न झड़ले बनी झड़ले बड़ा खाए तीन बार हम सात करल गुटका का मतलब भइल नु हाँ। लोग बुझी कि आइल बा हितई से तो खाता हां हितई से आइल बा गांव के लोग नहीं खाला हितई से आइल बा एकरा मिलल बा आवे में पैसा और सब पैसा के गुटका खा गइल देखो वही जाई तो झाड़ झूल यही से झाड़ झूल के गइल को बुझता तब मजा तब बढ़िया माल मिल का बोल भैया के रास्ता मिलल है हां हमरा कहाँ मिलल कहां मिल कहां बैठल अरे वही जे बैठा नहीं कुटिया साला वजह भइल अरे मत का करो कनी दिन जना तो पूछू तो बेटा यहाँ तो कुछ मारी सरवा हरे गांव में दू चार गो का भइल? तोरा का भइल? का भइल हां मत पूछो का भइल तोर नाश्ता ना मिलल का अरे मिलल हनी हां नाश्ता तो मिलबे कोई न हां लेकिन सरवा दुइये पीस भर लेवला अरे तोरा वो तो मिलल हमरा से जहाँ ठीक का करता से भइयो जी अरे भाई हई हम कोई नहीं तो हमरा पूरा माल मिल गइल हो हाँ। अब चाप देले बनी हां हई बोले हैं तो इनका तीने को मिलल हो हां इनका दुइयो को मिलल अरे हम घर वाला के दोस्त थोड़ी है हो हां गांव में तीन चार गो ना रहल हम छे छावा जहां हाँ, हर दिन हाँ। बोला पहुंच जात हां उ सारा सो उ साला हर गांव में होले में सो होला साला कोमे भर देले सो हां अब अधिक करिया के मिलल हां और यो करो हां तारा कहां मिलल भाई तारा बुझाई तू तो गुटका खात रहा तारा मिली कहां से हां लाल पियर पेन नहीं है हां नहीं नचनिया बजनिया के आके बढ़ जी कुनारी में हां हाँ। कहानी बननी है हमरा पूरा में भाई को मिलल काय करल हमरा में 4 गुरल ए भाई तोनी सब गोरा से ठीक तो हम वही बताइल बनी देखो अच्छा। ये कहल जाला जे खादी पहनबो चारू पहले में थोड़ी बा हमरा के कहत रे अपन ने अपने तो चारे गो ले ले बने सबसे बेसी तुम ले ले बने हमरा के 4 गो कहत में हमारे देखो। को ललका रहल नु तोनी के एगो बात बताए तनी आज ज्ञान एकदम कठड़ी पार लो ठीक बा जब हम लोग बारात में जाई तो आंख नाक तेज रख देखी जे कवना दुआरी पर ढेर भीड़ बा आ लोग चुट पुट जाता आवता ई बात याद रखें तो बुझ जाई कि स्टोर ये है ई है बा तो ठीक स्टोर के हिसाब किताब में कुछ जो ये लागो भाई ये भाई उससे गांव के लई को बताई का कहला सो हां काका छछरा बा खाही ला आइल बाई बल्ला से कोई ललू अपना काम बनता भाग जनता चलो भाई तो ठीक एकरा बा। बाद यही न होई यही पूरा बात ना सुन लो वही दुआरिया पर टिका के बैठी नाश्ता चले तो नाश्ता क्यों मत ताकी वाह गलत कथा नहीं नाश्ता आवत नु ए हम को हमको मतलब नहीं है जहां बैठ के बैठबो अगला पूछ जाई की ध्यान रखे के ये भाई हमरा के एगो ज्ञान दे का हमरा आज तक ना हकाम में आ ना कोनो दूसरा गांव में कोई ना नाश्ता मिले बिल्कुल ना नाश्ता मिलेला भाई हम जानी है पोखरा तब खराब हो जानी हमरा जहीं में लाज लगल इहे आज सुनो काल बोलिए कि यहाँ तिलक आओ तब उस समय से तनी उजर कपड़ा पहन लो ठीक बा काल तारा के देखो पहिलका नाश्ता दिवाए दिवा देव किरा पट्टी हम एकदम एकदम हमरे न चली वो हमरे चली तू तो जतरे खराब रहता तू का चली जातरत ना नु जानता यार है हमार हमरा के भर पेट खाना मिलेला तो दूसरा बात दिख रहा कल उजर का तार कुर्तो है बानु खाई के दीवा चाहिए उजर का तार कुर्तो बानु खाई के ए दीवा भाई तू तो बाबा उहे पहन के होइयो तू काल ठीक बा तू आवो तारी जोन तारा पर बानु संकट हां कि कहीं जाला नाश्ता ना मिलेला ना मिलेला। ओ दिन काल के काल ऊपर उतार दे अनु तब एकदम भाई मिली मिली पक्का हो मिली जाए। नहीं। हां हां एकदम मिली पता नहीं पक्का देखो हई जात रहे नु कहीं भोज खाए अब कहीं हम फंसा है सुनो हंसो खुश रहो नाश्ता इनका पहुंच के पूछता हो तो बयान मिल ना जाई यहाँ कितना जोई है एकरा से पूछ लो ई जाओ कहीं बारात में हमारा लगे नहीं ना हमारे पर भरोसा करो ना ओ मिल होई कहीं जाता बारात में जब जात रहो तो एकरा पापड़ ना मिलत का पति हां ना मिल देखो एगो मंत्र मरनी अब मिलेला मिले ना पापड़ झापड़ सब मिलेला ओ झापड़ा मिलेला नी बाद में मिलेला झापड़ा हो यहाँ तो ठीक है बा चलो लोगों ने तब अब देख लिया भोजन पहिला दिया हां खाना देख ले आवल आई ये पूरी हलसा तारे ही बरक कराए तुम हां आओ
चलो चलो चल